मैंने दिवाली भाई आम गुलू बाण आनी देखु केते सारा बाण नहीं आई से कहबो कोटा रॉकेट बाण एटा तो ऊपर फुटी दिया बाण स्काई शॉट कौन आसुनी तो स्काश स्काश कहनु आसुनी कते आ डुडुल एठी बसिकी खाली देखुची एटा कुंपी तू सब बाण फपाड़ दे भांगी दे तुम बाबा देसी तेरा सब मोर एटा चॉकलेट बाण ना तोर बाण बाबा रखा बाण बाबा फोन करे तू बाबा फोन करे पेंसिल बाण हां आरस रे आ देबे तांग पुआ बडा डिब्बी आरस रे देबे ले तू ना ये भी छोटा डिब्बी तापर जाउची लक्ष्मी बम ओ जी चढ़ई बम